नमस्कार दोस्तों, मोर यूट्यूब चैनल सॉन्ग राइटर tips मा आप मन के बहुत बहुत स्वागत हे। संगी हो, आप मन जो जो मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हवा, ओमन मोर चैनल ला सब्सक्राइब कर देवा अउ बेल आइकन बटन ला दबा देवा। काबर कहा कि एमा जब भी मैं अपन कोनो वीडियो ला डालव, त सबले पहिली तुहर मोबाइल की घंटी ह थिनिन ले करय। त संगी हो, आज आप मन ला एक ठन छत्तीसगढ़ी गाना लिख के बताहव, अउ कैसे लिखबो उहू ला बताहव कि का भाव हे उहू ला बतात हव। त गाना के मुखड़ा ला मैं ऐसे लिखत हवं कि अपन गाँव ला पूछत आबे वो, अपन नाव ला पूछत आबे वो। मान ले, ये टाइप के गाना हे, कोई लड़की ला अपन गाँव में मिले बुलात हवन, घूमे बलात हन, ओला अता पता बतात हन कि मैं ये जगह के आवा, ये ह मोर गाँव हे, ये ह मोर जिला हे, ये मोर थाना हे, ये मोर फलाना नाम हे, ये मेर तैं आबे, मोर घर के अपन पहचान बतात हव, पता बतात हव। त संगी हो, देखत हव मुखड़ा ल कैसे लिखे हव, मुखड़ा ला कैसे लिखत हन। गाना के मुखड़ा हे, मुखड़ा इस प्रकार हे, पूछत आबे ओ। ठीक हे, ए रानी मोर गाँव, ए गोरी मोर नाम। पूछत आबे ओ। ठीक हे संगी हो, ये रहिस गाना के मुखड़ा। पूछत आबे वो, ए रानी मोर गाँव, ए गोरी मोर नाम, पूछत आबे वो। ये रहिस गाना के मुखड़ा। त संगी हो, गाना ला मैं आप मन ला, ये गाना ला गाबो कैसे, तेला एक एक ह बताहव। एकर एक ठन अंतरा अउ लिख देथन कि अउ का लिखत हन। अपन अता पता मैं देथव ना भाई, आप मन अपन अता पता के हिसाब से गाना ला अपन मन ढाल के गा सकत हव। अउ जे ला ये गाना पूरा चाहिए, वो मोर म व्हाट्सअप कर दिहा। मोर नंबर ये दे आप मन के सामने में हवय, मैं ओला पूरा करके भेज दिहा। अब अंतरा का लिखे हव, मया के छाँव हवय मोर भौंतरा, मोर भौंतरा गाँव। ठीक हे, मैं सबसे हट के अपन परिचय देत ना, मया के छाँव हवय मोर भौंतरा गाँव। देवेंद्र कश्यप मोर हवय ओ नाव। ठीक हे, अउ हे आगे अउ का लिखे हैं, पते एक पहली अंतरा मैं सब ला बता देता। जिला मोर जांजगीर, पामगढ़ तहसील, मया वाली होबे त होबे त मोर गाँव म आके मिल। ठीक हे, ठीक हे संगी हो, गाना इतना लिखा गे। अब एला गाबो कैसे, समझे, एकर आवाज़ में कौन सी, मतलब एला लय दिए हंव, एला आप मन ला गाओ के बाद गा के बतात हवं। पूछत आबे वो, पूछत आबे वो, पूछत आबे, पूछत आबे वो, पूछत आबे वो, पूछत आबे, ए रानी मोरे गाँव, ए गोरी मोरे नाव, ए रानी मोरे गाँव पूछत आबे, ए गोरी मोरे गाँव पूछत आबे, ए रानी मोरे गाँव पूछत आबे, ए गोरी मोरे गाँव पूछत आबे। मया के छाँव हवय मोर भोतरा गाँव, देवेंद्र कश्यप मोर हवय वो नाव। मया के छाँव हवय मोर भोतरा गाँव, देवेंद्र कश्यप हवय मोर नाव। जिला मोर जांजगीर पामगढ़ तहसील, मया वाली होबे त भोतरा म मिल। जिला मोर जांजगीर पामगढ़ तहसील, मया वाली होबे त भोतरा म मिल। तैं झन भुलाबे वो, तैं झन भुलाबे ना, ए रानी मोरे नाव, ए गोरी मोरे गाँव, ए रानी मोरे नाव पूछत आबे वो, ए गोरी मोरे गाँव पूछत आबे, ए रानी मोरे नाव पूछत आबे वो, ए गोरी मोरे गाँव पूछत आबे। संगी हो, ये वीडियो आप मन ला कैसन लगिस, कमेंट करके जरूर बताहा।